जय श्री राम, जय श्री राम। बोल दुर्गा मैया की, बोल शारदे मैया की, जय। बोल गांव के शीतला मैया की, जय। बोल गजानन स्वामी की, जय। आवव संगवारी, बड़ा खुशी के बात हे, ग्राम रूद गांव के पावन धराधाम में परमात्मा राम रूपी गंगा बहाथे, वो गंगा में डुबकी लगाए बर ज्ञानी, विवेकी, धर्मात्मा, महात्मा उही गंगा में डुबकी लगाए बर ममतामयी, करुणामयी ये गंगा ला पाए बर निषाद राज केवट भैया अगोरा में बइठे। गंगा ला दर्शन करे बर वो भागीरथी कतका दिन ले तपस्या करे, उही गंगा के तीर में विराजमान हवय परम निर्णायक महोदय। अवइया जवइया ला सकेलत बटोरत रहिसे उद्घोषक महोदय। गांव में सुग्घर से आवाज देवत रहिसे माइक साउंड वाले भैया, अउ जतेक राम कथा सुनइया जम्मो दाई दीदी भाई बहिनी मन ला श्री राम जानकी रामधुनी मंडली भर्री टोला मंतवा ये गायक महोदय के तरफ से आपके श्री चरण में सादर प्रणाम, सादर जय जोहार, सादर जय जोहार। बोल शारदे मैया की। जय। लखन सिया रामचंद्र संग हर हरे उमापति, उमापति महादेव की जय। बोलो गा भैया सब संतन की जय, बारी बारी बोलो वृंदावन की जय, बारी बारी बोलो वृंदावन की जय। ए गाए बिना राम के गाथा, यदि तुलसी धन्य नहीं होतिस गा, ए रचनावली नहीं होतिस संगी, मानस ग्रंथ नहीं होतिस गा। रचनावली के बात मा भैया, अउ तुलसी ला लागे बानी जी, ये कलयुग के उद्धार करे बर वो लिख दिस रामायण कहानी जी। अरे गंगा जमुना मथुरा काशी, इही अवधपुरी धामी गा, सबके बेड़ा पार करइया प्रभु लक्ष्मण सीताराम गा। ए चरण मा केवट तर गे वो वाल्मीकि कस ज्ञानी जी, कनक अहिल्या सबरी तर गे वो रावण कस अभिमानी जी। कण कण में भगवान बसे हे ये भारत के माटी मा, संहत राम खड़े हे देखो ये रुद गांव के महाटी मा। ए गांव अवधपुरी कस लागत हे, अउ धन्य भाग नर नारी के, महूँ अभागा दर्शन पायों ये मानस हरिहर बारी के। के मानो मोला अइसे लागे, सब देवता मन ह आए हे। बहे समुंदर ज्ञान के धार, कतको झन डुबकी लगाए हे। बालोद जिला में रहिथों भैया, खिलावन मोर नाम गा, भूल चूक ला माफी देहू, ये लइका यावन तुहर गा। अउ मोरे गा, हवय भर्री टोला। मोरे गाँव हवय भर्री टोला, प्रभु पारे लगा दिए राम। मोरे गाँव हवय भर्री टोला, प्रभु पारे लगा दिए राम। मोरे गाँव हवय भर्री टोला, प्रभु पारे लगा दिए राम। मोरे गाँव हवय भर्री टोला, प्रभु पारे लगा दिए राम। गाँव सहरिया गली खोर मा, गाँव सहरिया गली खोर बड़ा शोर होगे राम। मोरे गाँव हवय भर्री टोला, प्रभु पारे लगा दिए राम। मोरे गाँव हवय भर्री टोला, प्रभु पारे लगा दिए राम। मोरे गाँव हवय भर्री टोला, प्रभु पारे लगा दिए राम। मोरे गाँव हवय भर्री टोला, प्रभु पारे लगा दिए राम। बोल गजानन स्वामी की जय। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा। सर्वकार्येषु सर्वदा। विघ्नहर्ता। बोल गजानन स्वामी की जय। विघ्नहर्ता गणराज हो, विनती ल सुन लेबे राम। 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 विनती ल सुन लेबे राम, विनती ल सुन लेबे राम। विनती ल सुन लेबे ना, विनती ल सुन लेबे राम। ज्ञान के देवैया। बोल गजानन स्वामी की। ज्ञान के देवैया गणराज हो, विनती ल सुन लेबे राम। विघ्नहर्ता गणराज हो, विनती ल सुन लेबे ना। माता तोर पार्वती पिता महादेवा, लड्डुवन के भोग लगे संत करे सेवा, लड्डुवन के भोग लगे संत करे सेवा। माता तोरे पार्वती पिता महादेवा, लड्डुवन के भोग लगे संत करे सेवा, लड्डुवन के भोग लगे संत करे सेवा। माता तोर पार्वती पिता महादेवा, लड्डुवन के भोग लगे संत करे सेवा, लड्डुवन के भोग लगे संत करे सेवा। माता तोरे पार्वती पिता महादेवा, लड्डुवन के भोग लगे संत करे सेवा, लड्डुवन के भोग लगे संत करे सेवा। लड्डू के खवैया। बोल गजानन स्वामी की। लड्डू के खवैया गणराज हो, विनती ल सुन लेबे राम। विघ्नहर्ता गणराज हो, सपना हरैया गणराज हो, विनती ल सुन लेव राम। हरैया गणराज हो, विनती ल सुन लेव ना, विनती ल सुन लेव राम, विनती ल सुन लेव ना, विनती ल सुन लेव ना, विनती ल सुन लेव ना, विनती ल सुन लेव ना। गणेश देव की जय। बोला मो रामा। ये सार्थकी करौं हाथ जोड़े हो राम। ये भरी सभा में गीत गाओ रामा, हनुमत रहो सहाय हो राम। भरी सभा में गीत गाओ रामा, हनुमत रही सहाय हो राम। ये भरी सभा में गीत गाओ दाई, हनुमत रहो सहाय हो राम। भरी सभा में गीत गाओ रामा, हनुमत रही सहाय हो राम। हनुमत रहो सहारे हो राम, हनुमत रहो सहारे हो रामा, हनुमत रहो सहारे हो राम। हनुमत रहे सहाय हो राम, हनुमत रहे सहाय हो रामा, हनुमत रहे सहाय हो राम। हनुमत रहो सहारे हो राम, हनुमत रहो सहारे हो रामा, हनुमत रहो सहारे हो राम। हनुमत रहे सहाय हो राम, हनुमत रहे सहाय हो रामा, हनुमत रहे सहाय हो राम। भरी सभा में गीत गाओ रामा, हनुमत रहो सहाय हो राम। भरी सभा में गीत गाओ रामा, हनुमत रहे सहाय हो राम। भरी सभा में गीत गाओ रामा, हनुमत रहे सहाय हो राम। अजी बड़े भाग मनुष्य तन पावा, सुर दुर्लभ सत ग्रंथन गावा। कवि नहीं मैं चतुर कहाऊं, मति अनुसार राम गुण गाऊं। न मैं कवि नोहूं न कवि कहाऊं, मति अनुसार राम गुण गाऊं। आज ये कथा हरे त्रेता युग के बात हरे। त्रेता युग में अयोध्या नगरी में एक राजा अउ रानी रथे रामा। राजा के नाम हरिचंद्र, देवी के नाम तारावती, बेटा के नाम रोहित कुमार। आज ये कथा ला बड़े ऋषि मुनि मन बखान नहीं कर सकिन, त मैं छोटे से बालक कहाँ से बखान करहूँ? मति अनुसार रामा गुण गावा। मोर वाणी से टूटी फूटी शब्द निकल जही त लइका समझ लूहू। अउ भजन करबो गा भैया, भजन करबो वो दीदी, हरि के गुण ला भजन करबो ना। चल भजन करबो मोरे भैया, हरि के गुण ला भजन करबो। ए चल भजन करबो गा भैया, हरि के गुण ला भजन करबो ना। चल भजन करबो मोरे भैया, हरि के गुण ला भजन करबो। हरि भजन भजत भजत, हरि भजन भजत भजत, भवसागर तरी जाबो गा, इही रामायण गंगा हे। इही रामायण गंगा हे, इही रामायण गंगा हे, इही रामायण गंगा हे, इही रामायण भजन करबो गा। भैया। भजन करबो मोर दीदी। भजन करबो गा संगवारी। हरि के गुण ला भजन करबो। भजन करबो गा भैया, हरि के गुण ला। यवतपुरी के राजभवन मा, यवतपुरी के राजभवन मा, अउ आगे रानी राजा दाई, आगे रानी राजा, सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया राम। सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया राम। ए दे अवधपुरी के राजभवन मा राम, अवधपुरी के राजभवन मा, आगे रानी राजा भैया, आगे रानी राजा, सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया राम, सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया राम। आवव संगवारी, अवधपुरी, अयोध्या नगरी के ओर चलथन। आज अयोध्या नगरी में रानी अउ राजा बेटा के साथ में सुख शांति के जिंदगी ला बितावत रहिस हे। राजा मन में सोचे, भगवान, वो तोर कृपा ले 99 आज्ञा ला पूरा करेंव रामा, 100 पूरे बर एक आज्ञा बचाए हों। राजा सोचत चले रामा, तारावती के पास में पहुंचे सियाराम। जाके कथे, देवी तारावती, ये ग्रामवासियों के सहयोग से वो 99 आज्ञा ला पूरा करेंव देवी। 100 पूरे बर एक आज्ञा बचाए हों, अउ आज्ञा ला पूरा करना हे सियाराम। तारावती कथे, राजा महाराज, ये तो अच्छा के बात हे, वो जन कल्याण के लिए बात हरे, आज्ञा ला पूरा कर ले सियाराम। राजा कथे, आज्ञा ला पूरा करे बर, आज्ञा मंच ला सजाए बर दोनों मंत्री के जरूरत पड़ही रामा। राजा दोनों मंत्री ला बलावे रामा। राजा कहे, मंत्रियों, मंत्री मन काम बुता ला छोड़े दौड़ा चले रामा। ये दे राजा के मंत्री चले आवय गा दरबारे में राम। ये दे राजा के मंत्री चले आवय गा दरबारे में राम। आधा रेंगे आधा भागे, आधा रेंगे आधा भागे, दौड़ते दिन आवय गा दरबारे में राम। राजा कहे, मंत्रियों, आवाज ला सुने दौड़ के जाके माथ लवाथे, मालिक का आज्ञा हे कहे सियाराम। राजा कथे, मंत्रियों जाओ, आज ये 100 आज्ञा में फूल के जरूरत पड़ही, फुलवारी के रखवार करहू। फुलवारी में कोनो जानवर उजाड़ मत कर दे सियाराम। मंत्री मन कथे, मालिक हमन चलतेच हन। दोनों मंत्री चले रामा। फुलवारी के रद्दा ल धर के एक झन मंत्री के ढूसू नाम रथे दाई, एक झन मंत्री के तिरछन नाम रथे सियाराम। पता चले विश्वामित्र माया के बरहा बनावे रामा। माया के बरहा ला फुलवारी में परीक्षा ले बर ये मुरलिया वाले राधे श्याम बजो भैया राम। मुरलिया वाले राधे श्याम बजो भैया राम। बजो भैया राम गा भजो भैया राम। भजो भैया राम जी भजो भैया राम। भजो भैया राम गा भजो भैया राम। मुरलिया वाले। माया के जानवर। आज ये राजा के दोनों मंत्री घूम घूम के रखवार करे रामा। जानवर रहे तौन फुलवारी के नाश कर दिस, बीच रद्दा म खड़े होथे, ढूसू रहे तौन धुरिहा ल नजर लमावे, अउ जानवर के तीर में पहुंचे रामा। जाके झपा के गिरे, जब चिल्लावे तिरछन, भैया बचा, भैया बचा, दादा, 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 ये महक मारे राजा मोर तोर फुलवारी महक मारे राम। दोनों मंत्री दौड़े बर लगथे। ये महक मारे दाई वो तोरे फुलवारी महक मारे राम। दोनों मंत्री चिल्लाए बर लगथे, राजा महाराज, मालिक। दोनों मंत्री जब दौड़त चिल्लाथे, माया के जानवर मंत्री मन ल जब दौड़ाए बर लगथे, मंत्री मन डर के मारे भागे बर लगथे। दोनों मंत्री डर के मारे चिल्लावत चले, चल राजा महाराज ला बताबो, राजा महाराज। दौड़त दौड़त जावे राजा के पास में, जाके गिरथे, मालिक के जल्दी चल प्रभु, फुलवारी के उजाड़ हो गे सियाराम। मंत्री मन हाथ जोड़ के बोले, राजा महाराज जल्दी चल। राजा कथे, मंत्रियों, कहाँ हे जानवर, मारे बिना छोड़ों नहीं कहे सियाराम। मंत्री मन कथे, मालिक ते जल्दी चल कहे सियाराम। राजा दोनों मंत्री के संग में चले रामा। मंत्री आघू पाछू रेंगे। राजा पहुंच के कथे, मंत्रियों, कहाँ हे जानवर, मारे बिना छोड़ों नहीं कहे सियाराम। मंत्री मन रहे तौन डर के मारे एती ओती ला देखे रामा। तीक्ष्ण मंत्री के नजर पड़थे मालिक, वह ते राजा महाराज चल के मार देते हैं सियाराम। राजा रहे तो जानवर ल चल के देखे रामा, चल के देखे त नानमुन जानवर नोहे, वो तो विश्वामित्र बना के भेजे हवे परीक्षा ले बर। राजा आके कथे तभे दोनों मंत्री अउ डर के मारे भागे हे सियाराम। राजा आके कथे मंत्रियों, ये जानवर ढुसू डहर ले भगा जाही, वोला डंड परही। जानवर तिरछन डहर ले भगा गे, तिरछन ल डंड परही। जानवर मोर डहर ले भगा गे राम। राजा कथे मारे के तैयारी करो। मंत्री मन कथे मालिक हमन चलतेच हन। डर के मारे दोनों मंत्री हाथ जोड़ के बोले, बरहा महाराज, ते हमर डहर ले मत भागबे सियाराम। भगा जबे त निकला हो जही, कोनो भागत भागत में भगा जबे त बाँच जबे। कोई उठा के हथियार पड़ जही, उही करा राजा महाराज। एक झन मंत्री डारा तरी लुका गे रामा, एक झन मंत्री रुख राई के ओधा में सपटे हे। राजा निकाले धनुष बाण, जानवर ल निशाना लगाए बर रामा। वही ग समय में, वही ग समय में मारन लागे रामा, रामा भजो मोरे रामा। रामा भजो रामा, रामा भजो रामा, लखन सिया रामा, रामा भजो मोरे रामा। राजा धनुष बाण तान के चले बर लगथे। माया के जानवर राजा डहर ले, माया के जानवर राजा डहर ले झुचका के दौड़े रामा। राजा के निशाना चुक जथे। राजा मारत मारत जंगल के रद्दा धरे बर लगे संगवारी। बीच घना घोर जंगल में राजा पहुंचत रथे। माया के जानवर अंतर ध्यान हो गे रामा। अउ राजा के दोनों मंत्री एती ओती ल देखे, एती ओती ल देखत निकलथे, कहाँ चल दिस वो जानवर, मारे बिना छोड़ों नहीं। दोनों मंत्री रहे त एती ओती ल देखत आपस में जाके टकरा के कथे, तिरछन कथे, भैया मैं तो जानवर समझत रहेंव। ए सियाराम। ढुसू कथे, भैया वो जानवर राजा डहर ले निकल गे संगवारी, महल के रद्दा ल धरबो सियाराम। मंत्री मन महल के रद्दा धरे, राजा मारत बीच घना घोर जंगल में पहुंच गे रामा। जंगल में जानवर अंतर ध्यान हो जथे, राजा सोच में पड़ जथे। राजा ल प्यास लगे रामा, प्यास लगथे, रुख राई के छांव में विश्राम करथे। आज वो जंगल में विश्वामित्र परीक्षा ले बर जब चले दाई, आजा राम तरस रही नैना, आजा राम ये तरस रही नैना, हरि दर्शन को प्यासा राम। आजा राम तरस रही नैना, हरि दर्शन को प्यासा राम। आजा राम तरस रही नैना, हरि दर्शन को प्यासा राम। आज विश्वामित्र राजा के पास प्रकट होवे रामा, जाके कथे, हे राजन, आप कौन हो भाई, कहाँ के रहने वाला हो? कहे सियाराम। राजा हाथ जोड़ के बोलथे, साधु महाराज, मैं अयोध्या नगरी के रहने वाला हरों, मोर नाम राजा हरिचंद हवे। देवी के नाम तारावती, बेटा के नाम रोहित कुमार हे सियाराम। विश्वामित्र कथे, राजा हरिचंद सुना हे नाम से बड़ा दानी हे करके, धर्मात्मा हे करके, महूं तोर कर दान मांगे बर आहूं, मोला ते दान दे दे कहे सियाराम। राजा कथे, साधु महाराज, का चाहिए तोला? धन दौलत, बंगला, गाड़ी, महल, अटारी? ये लो मेरा तिजोरी के चाबी सियाराम। तिजोरी के चाबी यानी कि राजपाट के चाबी ला सौंप देथे। राजा ला पता नहीं रहय। विश्वामित्र कथे, राजा हरिचंद, ये मामूली से चाबी मेरे को दान में दे रहा है, मेरा भूसी दक्षिणा, वो 60 भार सोना कौन देगा? कहे सियाराम। राजा चिंता पड़ गे रामा, हाथ जोड़ के बोले, साधु महाराज, ये जंगल में जानवर मारा भटक गे मालिक, चल मोर महल में तोर भूसी दक्षिणा ला दान करहूं सियाराम। विश्वामित्र कथे, चलो देर न करो। साधु के संग में राजा चलन लागे रामा। साधु के संग में राजा चलन लागे रामा। धीरे धीरे राजा ये दिन रेंगन लागे रामा। धीरे धीरे राजा ये दिन चलन लागे रामा। राजा रहे त साधु के संग में चलत रहे, राजा ला पता नहीं रहा कि आज परीक्षा ले बर पहुंचे हवे। जंगल से जब महल के रद्दा धरे, त धीरे धीरे महल के नजदीक पहुंचत रथे। जब धीरे धीरे आगे बढ़थे, त महल में पहुंचे बर लगे। ये महल में राजा पहुंचन लागे राम। ये महल में साधु पहुंचन लागे राम। राजा कथे, साधु महाराज, आइए, विराजमान होइए। कहे सियाराम। राजा तारावती के पास पहुंचे रामा, जाके कथे, देवी तारावती, ये साधु महाराज आए हैं, बहुत सी दक्षिणा में सोना के दान करना है देवी, तिजोरी के चाबी ला दे दे सियाराम। तारावती सोच पड़ जथे, हाथ जोड़ के बोलथे, राजा महाराज, ये तिजोरी के चाबी ले आप धरे मालिक, कहाँ से लाके देहूँ सियाराम। राजा ल वतके बेर याद आ जाथे चाबी ला, साधु महाराज ला जंगल में दान करे हों सियाराम। हाथ जोड़ के बोलथे, साधु महाराज, वो तिजोरी के चाबी ला दे दे मालिक, बहुत सी दक्षिणा ला दान करहूँ सियाराम। विश्वामित्र कथे, राजा हरिचंद, दिए हुए दान को वापस नहीं मांगना चाहिए। कहे सियाराम। राजा हाथ जोड़ के बोले रामा, हाथ जोड़ के बोलथे, साधु महाराज, वो तिजोरी के चाबी ला दे दे, तोर बहुत सी दक्षिणा ला दान करहूँ, नहीं ते कहाँ से लाके देहूँ सियाराम। ये बात ल सुने विश्वामित्र क्रोध होके कथे, राजा हरिचंद, सुना है ये नाम से बड़ा दानी है, बड़ा धर्मात्मा है करके, लेकिन नहीं, तुम दिए हुए दान को वापस मांगते हो, तुम्हें धिक्कार है राजा हरिचंद, ये दान देना तुम्हें धिक्कार है। कहे सियाराम। राजा चिंता पड़ गे रामा, हाथ जोड़ के बोलथे, साधु महाराज, का होइस, वो तिजोरी के चाबी ल दान कर देंव, लेकिन अतिक बड़ शरीर बाँचे, तन बाँचे, शरीर ल गंवा के मेहनत करके ये बहुत सी दक्षिणा ल देहूँ सियाराम। विश्वामित्र कथे, राजा हरिचंद, आज तिजोरी के चाबी ल दान कर चुके, ये मत सोचना, ये चाबी के साथ में और कुछ दान नहीं किया हों करके, लेकिन नहीं, जतना राजसी पोशाक पहिरे हो ना तीनों प्राणी, ये सब मेरा है राजा हरिचंद, इसे उतार दो, ये सब मेरा है। रानी राजा रोवत सोच में पड़थे, भगवान, ये का परीक्षा लेवत हस मालिक। राजभवन के राज दुलारे, रानी राजा मन में विचारे। राजभवन के राज दुलारे, रानी राजा मन में विचारे। राजभवन के राज दुलारे, रानी राजा मन में विचारे। राजभवन के राज दुलारे, रानी राजा मन में विचारे। सोच में पड़ गे रानी राजा, सोच में पड़ गे रानी राजा, तीनों प्राणी पोशाक उतारे। राजभवन के राज दुलारे, रानी राजा। तीनों प्राणी सोच में पड़थे। भवन के राज दुलारे। महल में जब एती ओती चले बर लगथे, त तारावती बेटा के संग में चिंता पड़े रथे, भगवान, ये का परीक्षा लेवत हस, जेमा आज तीनों प्राणी के राजवंशी पोशाक ल उतार देस मालिक। राजा जब महल में रोए बर लगथे ना, त तारावती भी रोए लगथे। अउ तीनों प्राणी रोवत पोशाक ल उतारे के तैयारी करथे। तीनों प्राणी रोवत राजसी पोशाक ल उतारे रामा। रोवत रोवत राजसी पोशाक ल उतारे बर चलथे। राजा कथे, भगवान, ये रामा भजो सिया रामा, सिया रामा, सिया रामा भजो सिया राम। रामा भजो सिया रामा, सिया रामा, सिया रामा भजो सिया राम। राम रामा भजो सिया रामा भजो राम। रामा भजो सिया रामा भजो राम। ये रामा भजो सिया रामा भजो राम। रामा भजो सिया रामा भजो राम। ये रामा भजो सिया रामा, सिया रामा, सिया रामा भजो सिया राम। रामा भजो सिया रामा। तीनों प्राणी रोवत राजसी पोशाक ल उतारे, भिखारी के भेष लगाए बर लगथे। आज तीनों प्राणी रोवत राजसी पोशाक ल उतारे रामा। भिखारी के भेष लगा के तीनों प्राणी के पोशाक धरथे राजा रहे तो। जाके कथे साधु महाराज, ये ले मालिक पोशाक ल पा ले कहे सियाराम। विश्वामित्र कथे राजा हरिचंद्र, चाबी के साथ में राजमहल भी दान कर चुके हो, यहाँ रहने का कोई अधिकार नहीं है, निकलो तीनों प्राणी, ये सब मेरा है। रानी राजा चिंता पड़ गे रामा, कहाँ जाके जिंदगी ल चलहूँ। तीनों प्राणी जब महल ल छोड़े बर लगथे, महल छोड़ के तीनों प्राणी अउ निकल गए संसार, पहुंच गए बीच जंगल में, लग गए भूख प्यास, लग गए भूख प्यास। तीनों प्राणी बीच घनाघोर जंगल में पहुंचथे। वो जंगल में विश्वामित्र प्रकट होके कथे, सूर्यदेव, आज ये जंगल में एक कला में हस, ये कला ला 12 कला में आ जा। यदि 12 कला में नहीं आस, त मैं तोला श्राप दे दूं। ये विश्वामित्र के जवाब हे। भगवान सूर्य देवता जब 12 कला में आवे रामा, 12 कला में आथे त कड़कड़ कड़कड़ घाम करथे, न चिरई चाव नी करे, न कौआ काव नी करे। राजा कथे, भगवान, कोनो गांव के रद्दा तो देखा दे मालिक। ये तीनों प्राणी जंगल में भटक गए। भगवान के कृपा लगे वो जंगल में रामा, काशीपुरी जाए के रद्दा बना देथे। नजर पड़ गे तीनों प्राणी के, तीनों प्राणी के नजर पड़थे अउ काशीपुरी के रद्दा में चलत रहे। तीनों प्राणी ल रस्ता देखा दे हो रामा, हमर चोला भटक गे राम। तीनों प्राणी ल रस्ता देखा दे हो रामा, हमर चोला भटक गे राम। तीनों प्राणी ल रस्ता दिखा दे हो रामा, हमर चोला भटक गे राम। जंगल झाड़ी डोंगरी पहाड़ी, जंगल झाड़ी डोंगरी पहाड़ी, जंगल झाड़ी डोंगरी पहाड़ी, जंगल झाड़ी डोंगरी पहाड़ी। कइसे करों जिंदगानी हो रामा, कइसे करों जिंदगानी। तीनों प्राणी ल रस्ता दिखा दे। तीनों प्राणी भूखे प्यासे चलत रथे। मालिक, कइसे जिंदगी चलहूं भगवान? काशीपुरी के रद्दा में चलत रहे, धीरे धीरे नजदीक पहुंचे त काशीपुरी के खेत खार डोली छानी परवा मन दिखथे। जब आगे बढ़थे, काशीपुरी नगरी दिखथे। काशीपुरी में बाजार बइठे रथे, बाजार में पहुंचे दास लोग। आज तीनों प्राणी काशीपुरी के बाजार में पहुंचे रामा। गली गली में चिल्लावे सियाराम। दासी लोग, आज काशीपुरी में एक ब्राह्मण अउ ब्राह्मणीन रथे दाई। ब्राह्मण रोज के सुत के उठे, पूजा पाठ में मगन होवे सियाराम। अउ वही बेरिया में ब्राह्मणीन आवन लागे राम। अउ बाम्हन ला गली गली में खोजन लागे राम। वही बेरिया मा ये दिन आवे हो रामा। गौवा के चरइया तोला सुमिरौं हो रामा। ए? गौवा के बजइया तोला सुमिरौं हो रामा। जय हो। गौवा के चरइया तोला सुमिरौं हो रामा। ब्राह्मणीन कथे, "आई, आई, आई, ले देखे वो, हमार घर बाम्हन के मारे हलाकान हो जाथे वो, रोज के सुत के उठथे, कहाँ जाथे, पता नहीं हे," कथे सियाराम। ब्राह्मणीन रहे तन बीच गली में पहुंचत रहे लक्कर धक्कर, अउ लइका के दादी बइठे रथे रामा, ब्राह्मणीन के नजर पड़ जाथे। ब्राह्मणीन रहे तन कथे, "दीदी, ये लइका ल पाए रहा वो, मैं आवत हूँ।" "अरे चुप्पे रह रे गुड्डू, तोर दादी हरे," कथे सियाराम। अउ ब्राह्मणीन रहे तन लक्कर धक्कर घर में पहुंचे, बाहरी मुठिया ल धरे रामा। बाहरी मुठिया ल धरथे, अतिक जान ले काम बुता होय नहीं हे कथे सियाराम। ब्राह्मणीन रहे तन तरमर तरमर बहरत रथे परछी ला, अउ बहरे जब शुरू करथे, अउ भीतरी खोली नजर लमावे दाई। ब्राह्मण पूजा में बइठे हवे, पूजा में बइठे ब्राह्मणीन कथे, "ले देखे वो, येला मैं गली डहर खोजथों, त या भीतरी में बइठे," कथे सियाराम। ब्राह्मणीन रहे तन आगे कथे, "ये ब्राह्मण आई उठ ना वो, बड़ बेरा होगे, कतिक जान ले पूजा ल करतेच रबे," कथे सियाराम। अउ वही बेरिया में ब्राह्मणीन भड़कन लागे राम, अउ ब्राह्मण आँखी ला देखावन लागे राम। वही बेरिया मा ये चीज करे हो रामा। बंसी के बजइया तोला सुमिरौं हो रामा। ये। गौवा के चरइया तोला जय हो। ब्राह्मण रहे तन मगन होके नाचे बर लगथे। जय हो। ब्राह्मणीन कथे, "यहाँ दे ले देखे वो, येला मैं पूजा करत हे कथों, त ये नाचे फिरे।" ब्राह्मणीन कथे, "तोला कोनो लाज लगथे कि नहीं लागे?" कथे सियाराम। ब्राह्मण कथे, "का होगे, काबर चिल्लावत हस?" कहे सियाराम। ब्राह्मणीन कथे, "आज तोला कई बार होगे बोले रहेंव, एक झन दासी खोज के ला कथों, त मानस नहीं," कथे सियाराम। "कहाँ हे तोर झोली झांगरी, ले ला धर तो, आज काशीपुरी के बाजार यदि दासी खोज के नहीं लाय, त ये घर में ते मती आबे," कथे सियाराम। ब्राह्मणीन तरमर तरमर झोली झांगरी ल धरे, बांह ल पकड़े ब्राह्मण के, "येला ते धर तो, अउ चल चल ते घर ले निकल, अउ जल्दी दासी खोज के ला ले।" का करे ब्राह्मण बिचारा, मुहाटी में फेंकावे रामा, मुहाटी में फेंका जाथे। "ते जल्दी आ खोज के।" ब्राह्मण कथे, "ब्राह्मणीन, घर के बात ला घरे में रखबे वो, कोनो ल झन बताबे।" ब्राह्मणीन कथे, "हव, लेकिन ते जल्दी आ, नहीं त फटकारहूँ," कहे सियाराम। ब्राह्मण रहे तन झोली झांगरी ला धर के चले रामा, काशीपुरी के बाजार के रद्दा धरे। ब्राह्मणीन रहे तन घर में संकरी लगा देथे, तारा लगा देथे, अउ लइका ला धर के पड़ोसी घर बइठे बर चले सियाराम। काशीपुरी में बाजार बइठे रथे, मेला लगे रथे, वही बाजार में ब्राह्मण पहुंचे बर लगथे। सीताराम के गा भैया, ये मेला लगे हे बाजार में राम। सीताराम के गा भैया, मेला लगे हे बाजार में। सीताराम के वो दीदी, मेला लगे हे बाजार में राम। सीताराम के गा भैया, मेला लगे हे बाजार में। मेला लगे हे बाजार में, मेला लगे हे बाजार में राम। मेला लगे हे बाजार में, मेला लगे हे बाजार में राम। मेला लगे हे बाजार में, मेला लगे हे बाजार में राम। मेला लगे हे बाजार में, मेला लगे हे बाजार में राम। ए सीताराम के गा भैया, मेला लगे हे बाजार में राम। सीताराम के गा भैया। काशीपुरी में बाजार बइठे रथे, मेला लगे रथे, त सामने बाजार के गली में एक झन डोकरी बइठे रथे, कथे सियाराम। ब्राह्मण रहे तन जाके देखे, ये ददा, येला पालहूं त मैं पलहूं, कथे सियाराम। वो डोकरी कथे, मोला लेगबे त बता ना, कथे सियाराम। ब्राह्मण कथे, भइगे तोर रेट बहुत ज्यादा हे, कहे सियाराम। अउ ब्राह्मण बिचारा रहे तन दौड़े बर लगे, डोकरी पाछू पाछू चले। ब्राह्मण लक्कर धक्कर चलत रहे बाजार में, अउ ये गली ले रानी राजा चिल्लावत चले रामा, वो गली ले ब्राह्मण देवता आवे। दासी लोग अउ घटदानी रानी राजा काशीपुरी के बाजार म पहुंचे। दास लो दासी लो कहिके चिल्लावे, दासी के कीमत सबला बतावे। दास लो दासी लो कहिके चिल्लावे, दासी के कीमत सबला बतावे। दासी लो। आवाज ला सुने ब्राह्मण रहे तन वो गली ले पहुंचे रामा। वो गली ले आवत रहे, राजा के पास जाथे, बेटा, तहीं चिल्लावत हस का जी? दासी के का कीमत रखे हस? राजा कथे, ब्राह्मण देवता, ये दासी के 30 भर सोना हे। कहे सियाराम। ब्राह्मण देवता अउ 30 भर सोना ला निकाले रामा, राजा महाराज ला देवे सियाराम। ब्राह्मण आके कथे, बेटी दासी, मैं तोला खरीद ले रहेंव, चल घर में काम करबे, भोजन करबे। कहे सियाराम। तारावती दासी बन के बेचा गे रामा, ब्राह्मण के पाछू पाछू चले। राजा कथे, भगवान, मोर दोनों प्राणी ला अलग कर देस मालिक, कहाँ जाके जिंदगी ला चलहूँ। ये ला कइसे के नहकंव पार, जमुना बिकट गहिरी। ये ला कइसे के नहकंव पार, जमुना बिकट गहिरी। बिकट गहिरी गा, बिकट गहिरी राम। बिकट गहिरी गा, बिकट गहिरी राम। बिकट गहिरी गा, बिकट गहिरी, ये ला कइसे के नहकंव पार, जमुना बिकट गहिरी। दास लो। वो नीक पारा के गली में एक डोम रथे। शास्त्र में पढ़े गए डोम के नाम प्रवीण रथे, डोम के नाम से जाने जाथे। डोम सियनहा हो जा रथे, बाजार के गली में पहुंचथे। ये गली ले राजा चिल्लावत चले, दास लो। आज वो गली ले राजा रहे तन चिल्लावत आवे रामा। ये गली ले डोम रहे तौन जावे। दास लो। आवाज ल सुनथे डोम रहे तौन राजा के तीर में पहुंचथे। जाके कथे, बेटा, ये दास के का कीमत रखे हस? कहे सियाराम। राजा कथे, मालिक, दास के 30 भार सोना हे, 30 भार सोना दे दे, ये दास ला ले जा सियाराम। 30 भार सोना निकाले डोम रहे तौन राजा महाराज ला देवे। आज राजा कर रानी के 30 भार सोना, राजा के 30 भार सोना 60 भार हो जाथे। जइसे याद करे विश्वामित्र प्रकट होगे, नजर पड़ गे वो राजा के। जाके कथे, मालिक, ये तोर भूसी दक्षिणा ला पा ले। कहे सियाराम। दक्षिणा पाथे विश्वामित्र अंतर ध्यान होथे, ती डोम कथे, बेटा, तोर का नाम हे जी, का कहिके पुकारहूं? कहे सियाराम। राजा कथे, मालिक, मोर नाव हरिया हे, ते हरिया कहिके पुकार लेबे। जब भी काम पड़ही, ये हरिया ला बलाबे सियाराम। डोम कथे, बेटा, चल घर में काम करबे, भोजन करबे। राजा कथे, मालिक, ये का जिंदगी ला दे देस मालिक, मोर दोनों प्राणी बिखर गे, अलग हो गे, जइसे डार ले टूट के पाना गिर गे, देखो भुइयां म राम। डार ले टूट के पाना गिर गे, देखो भुइयां म राम। डारा होगे सुन्ना गा, ये पाना के बिना राम। डारा होगे सुन्ना लगाए बर जावत हों चारा। राजा रहे तेन भूखे प्यासे हरिया बन के पहुंचे रथे रामा। डोम रहे तेन भोजन ला धर के जब जाके कथे, बेटा, ये भोजन ला पा ले कहे चारा। राजा भोजन ला देखे, प्रणाम करे, भगवान, मोर दोनों प्राणी भोजन पाए के नी पाए, वोला ते भोजन दिलाबे चारा। राजा रहे तेन भूख के मारे तड़पत रथे, खाए बर कौंरा ल मुंह कर लेथे, जइसे मुंह कर लेगे रथे, विश्वामित्र प्रकट होगे रामा, नजर पड़ गे वो राजा के। भोजन के थाली ल धर के उठे बर लगथे। साधु महाराज, ये ले मालिक भोजन पा ले कहे चारा। अंतर ध्यान हो जथे। डोम कथे, बेटा, भोजन पा डरेस का जी कहे चारा। राजा कथे, मालिक, मैं भोजन पा डरे हों, का काम करना हे मोला बता दे चारा। डोम कथे, बेटा, वो मरघट दिखत हे, मरघट के रखवार करथों, मरघट में कोनो लाश आथे बिना टैक्स पटाए नहीं दफनांव, ये काम तहूं ल करे ल पड़ही, मरघट में कोनो लाश आ जाही, बिना टैक्स पटाए मत दफनाबे, उही टैक्स के आधा पैसा तोर रही, आधा मोर रही, उही में जिंदगी ल चलाथों चारा। राजा कथे, मालिक, वो लाठी अउ कंडील ल दे दे मालिक, मरघट के रद्दा ल धरहूं। डोम रहे तेन लाठी कंडील दे बर लगथे। राजा ये धीरे धीरे चलेगा संगवारी, कि अइसे अवसर आगे गा भइया, राजा ला अइसन अवसर आथे वो दीदी, मरघट ये दिन चलना, अरे बिरन रे 16 तन एक दिन होही बिरना। राजा रहे तेन मरघट में जाके ड्यूटी बजावे रामा, जाके चिल्लावे, जागते रहो। आज देवी तारावती ब्राह्मण देवता घर नाना प्रकार के काम कर रहे हैं, न भूख भर भोजन नहीं मिले, न प्यास भर पानी। तारावती कथे, बेटा रोहित, ब्राह्मण देवता नहाए बर गे हे मोर लाल, पूजा के समय होगे रोहित, जा बेटा पूजा बर फूल टोर के ले आबे चारा। रोहित कुमार कथे, माता मैं जाए बर जाहूं मैया, अकेला नहीं जांव, मोर संगवारी गणपति ला बला दे चारा। तारावती कथे, बेटा मैं आवत हों बला के। बेटा गणपति, ये बेटा गणपति, आवाज ल सुने गणपति दौड़ा चले रामा। दासी माँ, काबर चिल्लात हस कहे चारा। जा बेटा गणपति रोहित कुमार के संग में पूजा बर, अउ फूल टोर के ले आबे चारा। गणपति कथे, माता मैं चलतेच हों कहे चारा। आज गणपति रहे तेन रोहित के पाछू पाछू चले रामा। पाछू चले बर लगथे। विश्वामित्र पता चलथे त पताल लोक में प्रकट हो जाथे, जाके कथे, कालिया नाग, जाव रोहित कुमार फूल टोरे बर जाथे, ओला ते डस देबे। यदि नी डसेस त मैं तोला श्राप दे दूहूं। ये विश्वामित्र के जवाब हे। का करे बिचारा काली नाग, फुलवारी में प्रकट होके देखे बर लगथे। जब रद्दा ला धरथे रोहित कुमार ला, तब संकट आए बर लगथे। का जादू डारे कन्हैया, मुरली बजैया हो राम। का जादू डारे कन्हैया, मुरली बजैया हो राम। ये का जादू डारे कन्हैया, मुरली बजैया हो राम। का जादू डारे कन्हैया, मुरली बजैया हो राम। ये बंसी के बजैया, ये दे गौआ के चरैया राम। बंसी के बजैया, ये दे गौआ के चरैया राम। का जादू डारे कन्हैया, दुनिया के रचैया हो राम। का जादू डारे कन्हैया, दुनिया के रचैया हो राम। कालिया नाग फूंक मार के डस देथे। रोहित कुमार चक्कर खा के गिरथे। मैया, बचाना मैया। आवाज ल सुनथे गणपति, कथे, तो भैया रोहित के आवाज हे, काबर मैया ल चिल्लात हे? आवाज सुन के गणपति भैया मैया के ना पहुँच गए रोहित के पास। त्याग दिए प्राण, त्याग दिए प्राण। गणपति कथे, भैया रोहित, का होगे भैया? अभी तो मैया चिल्लात रहे संगवारी, का होगे भैया? डर के मारे गणपति एती ओती ला देखे बर लगथे, त काली नाग झूलत रथे, गणपति ला डर हो जथे। भैया रोहित, तोला काली नाग डस दिस भैया। दुनिया छोड़ के चले गए। प्रभु जी, प्रभु जी, इतना तो करना मेरे स्वामी, जब प्राण तन से निकली, गोविंद नाम लेके। जब प्राण तन से निकली, अरे यमुना जी घोटत घोटत हो, वृंदावन कवट हो, मेरे गिरधर ना घर निकट हो। जब प्राण तन से निकली, रोहित भैया मोरे मितवा, दुनिया छोड़ के चले गए राम। रोहित भैया मोरे मितवा, दुनिया छोड़ के चले गए राम। रोहित भैया मोरे मितवा, दुनिया छोड़ के चले गए राम। रोहित भैया मोरे मितवा, दुनिया छोड़ के चले गए राम। दुनिया छोड़ के चले गए राम, दुनिया छोड़ के चले गए राम। दुनिया छोड़ के चले गए राम। दुनिया छोड़ के चले गए राम। दुनिया छोड़ के चले गए राम, दुनिया छोड़ के चले गए राम। दुनिया छोड़ के चले गए राम, दुनिया छोड़ के चले गए राम। रोहित भैया मोरे मितवा, दुनिया छोड़ के चले गए राम। रोहित भैया मोरे मितवा, दुनिया छोड़ के चले गए राम। गणपति रोवत चलथे बताए बर, मैया तारावती काम करत रथे। ये तो बेटा रोहित के आवाज हे, काबर मैया चिल्लात हे? आवत हों बेटा रोहित। गणपति रोवत चलथे बताए बर। मैया। तारावती काम ला छोड़े, घर से निकल के देखे रामा। घर के निकल के देखे त मुहाटी में खड़े रथे। गणपति रोवत रथे। मैया कथे, बेटा, काबर रोवत हस लाल? रोहित कुमार नइ दिखे गणपति, काबर रोवत हस? तोर संगवारी ल का होगे? क्या बताऊं मैया मेरी, अउ भैया रोहित के बात, मगन होके फूल टोरे, डस दिए काली नाग, त्याग दिए प्राण। तारावती कथे, बेटा, काबर अइसन बोलथस लाल, का होगे बेटा? गणपति कथे, माता, भैया रोहित ला काली नाग डस दिस मैया, दुनिया छोड़ के चले गे। मैया जल्दी जा भैया, परे हवे फुलवारी में। मैया रहे तने आवाज ल सुने, दौड़ के जाके गिरे, बेटा रोही, बेटा रोही, भगवान मैं आवत हूँ। तारावती सोच में पड़थे, फुलवारी के रद्दा धरे बर चलथे। बेटा रोही, सुहावे नहीं अंगना घर दुआर। बिरथ हे 16 सिंगार, तोर सुरता म रो रो के, भीगे अचरा के छोर गा। बेटा रोही, तारावती रोवत फुलवारी में किंजरत रथे। बहुत दूर में खतम हो जाय रथे रोहित कुमार। नजर पड़थे मैया के, दौड़ के जाथे, दौड़त जाके गिरथे, बेटा रोही। तारावती रोवत कथे, बेटा, गोदी में खेला के पलना में झुलात रेहों लाल, गोदी में उठाथे, मरघट के रद्दा धरे बर लगथे। बेटा, तोला कहाँ लेके मुक्ति धाम देखहूँ बेटा? भगवान काबर अइसन परीक्षा लेथस, लेगना रिहिस त मोला ले जाय रहिते। तारावती गोदी में उठा के जब चले बर लगथे अउ मरघट के रद्दा ल धरे बर लगथे, गोदी म खेलायेंव बेटा, पलना म झुलायेंव रे। तारावती रोवत मरघट के रद्दा ल धरथे। मरघट में धीरे धीरे पहुंचे बर लगे, बेटा, आज तोला इंहचे मुक्ति धाम देखना हे रोही। बेटा, अतके दिन के मोर सहारा रोहित, कोन ला बेटा कहिके चिल्लावंव भगवान। इही माटी के ओढ़ना बेटा, इही माटी के बिछौना रे, माटी में तोला मिल जाना हे। ये मोर रोही, माटी में तोला मिल जाना हे। आवाज ल सुनथे राजा रहे तब ड्यूटी बजावत रथे। कोन अइसे प्राणी आगे मरघट में? जाके देखे, देवी, आप कौन हो भाई, कहाँ के रहने वाला हो? यहाँ कोई नारी धर्म नहीं है लाश लाय के, आपके गांव में कोई पुरुष नहीं मिलिस का? तारावती कथे, मरघट के रखवैया, मैं अयोध्या नगरी के रहने वाला हरंव, मोर नाव देवी तारावती हे, बेटा के नाम रोहित कुमार, राजा के नाम मोरे हरिचंद हे प्यारा। राजा रहे तउन कथे, भगवान, ये तो का मोरे प्राणी के नाम ल बताथे। जब राजा चल के देखे बर लगे रामा, तारावती रोवत बइठे रथे। बेटा रोही दुनिया छोड़ के चले गे प्यारा। राजा रहे तउन जाने, दौड़ के जाके गिरे, बेटा रोही। भगवान, अदी लेगना रिहिस त मोला ले जाय रहते, मोर बेटा ल काबर ले गेस मालिक? ये तीनों प्राणी के करनई ल देखथे। आकाश मार्ग होथे, वो ब्रह्मा अउ विष्णु महेश के साथ में तीनों देवता प्रकट होय बर चलथे। राजा कथे, देवी तारावती, का संकट पड़ गे बेटा ला, दुनिया छोड़ के चले गे। तारावती कथे, मालिक, आज बेटा फूल के फुलवारी में गे रिहिसे, काली नाग डस दिस। बेटा रोही दुनिया छोड़ के चले गे प्यारा। जय सिया राम। तारावती कथे, राजा महाराज, ये बेटा ला मुक्ति धाम देखा दे मालिक, कहाँ लेके मुक्ति धाम देखाहूँ? राजा कथे, देवी, ये मरघट में मोरो मालिक आ जाहे देवी, बिना टैक्स पटाए नहीं दफनावंव। अति टैक्स पटाए बर पैसा होही, ओला ते दे दे, बेटा ला मुक्ति धाम देखाहूँ। तारावती कथे, राजा महाराज, भूखे प्यासे जिंदगी ल चलात रेहेंव मालिक, कहाँ से टैक्स पटाहूँ? सिवाय ये तन के कपड़ा बांचे हे, तन के कपड़ा ल ले ले मालिक, बेटा ल मुक्ति धाम देखा दे। तारावती रोवत अछरा निकालथे, ब्रह्मदेव महेश के साथ में प्रकट होए रथे। प्रकट होए बर चलथे, जइसे तारावती अछरा निकाले उठान के तान के फाड़त रथे, ब्रह्मदेव कथे, देवी शांत हो जा, देवी शांत हो जा। तारावती शांत होवे राम, धीरे धीरे शांत होवे, तन के कपड़ा फाड़त रहे, रोक देथे। ब्रह्मा विष्णु रहे तौन महेश के साथ में ये देवता मन आशीर्वाद दे बर लगथे। ब्रह्मा निकाले कमंडल के पानी, महाकाल मंत्र उच्चारण करे रामा। जइसे गंगा जल अमृत बरसाथे, त रोहित कुमार धरती में जीवित होए बर चलथे। शंकर भगवान के जब डमरू बाजे बर लगथे, रोहित कुमार धरती में जीवित हो जाए। बोलो शंकर भगवान की। तीनों प्राणी खुशी के मारे गदगद होवे रामा, दर्शन करे बर चले। विश्वामित्र राजपाट ला धर के जब पहुंचे बर लगथे ना, अउ आज तीनों प्राणी खुशी के मारे गदगद होवे रामा। विश्वामित्र राजा के पास पहुंच के कथे, राजा हरिचंद, आपके जीत हो गया बेटा, मेरा तो हार हो गया। ये लो तीनों प्राणी के राजसी पोशाक, जाओ अयोध्या नगरी, कुशल मंगल रहो, आनंद रहो। रानी राजा आज अयोध्या नगरी के रद्दा धरे बर लगथे। धीरे धीरे अयोध्या नगरी पहुंचे बर लगे। अउ सुने रहेन अवधपुरी में ये रिहिसे राजधानी गा, हरिचांद राजा अउ तारावती रानी गा। सपना में दान दिस हे राज अउ खजाना ला, भूसी दक्षिणा बर बेचे रोहित अउ तारा ला। रोहित आगे ग मोर भैया, रोहित आगे, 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 आगे राम। रोहित आगे, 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 आगे राम। रोहित आगे ग मोर भैया, रोहित आगे, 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 आगे राम। रोहित आगे, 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 आगे राम। रोहित आगे वो मोर देवी, रोहित आगे, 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 आगे राम। रोहित आगे, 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 आगे राम। रोहित आगे ग मोर भैया, रोहित आगे, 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 आगे राम। रोहित आगे, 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 आगे राम। रोहित आगे, रोहित आगे, रोहित आगे, रोहित आगे राम। रोहित आगे, रोहित आगे, रोहित आगे। रोहित आगे, रोहित आगे, रोहित आगे, रोहित आगे राम। आगे, रोहित आगे, रोहित आगे, रोहित आगे। रोहित आगे ग मोर भैया, रोहित आगे, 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 आगे राम। रोहित आगे, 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 आगे राम। रोहित आगे ग मोर भैया, रोहित आगे, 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 आगे राम। रोहित आगे, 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 आगे राम। आगे, आगे, लखन सिया रामचंद्र शंकर हरि बोल। उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। बोल कृष्ण भगवान की जय। लखन सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की।